ईश्वर सिंह भगवान की, संत शिवचरण महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की। प्यारे भाइयो, आजेरो भजन मातोश्रीरे उत्तर कार्यार निमित्तेन अमरगडेर मठाधिपती ज्ञानेश्वर माऊली बापू और साथोसाथ हमार जाधव सर और साथोसाथ आता दुखेरे माई पंचक्रोशी माईर से हरिभक्त परायण भजनी मंडळ। नाम लेन जर लो गोस्वामी महाराजेरो 20 मिनिट खतम वे जाय। तो वेनी काई भेन। तो हमारो गणपत महाराज तामटीकर, विश्वनाथ महाराज लोहरा, काशीनाथ महाराज, लक्ष्मण नाईक तांडा, हमारो देवठाणारो हमारो प्रेमी नथु सिंह राठोड, आजी हमार बेबीताबाई आडे, जाम तांडा, रावा तांडा, और साथोसाथ अंधारेम जर कोई बेटे हो तो कलडे मत वीजो। से आपण एक छा, आपण से एक छा। आणि वो निमित्तेन मातोश्रीरे ये उत्तर कार्यार निमित्तेन हमार महाराज लोक के लागे याडीरे पाच सुपुत्र आणि तीन भेन, चार भेने आणि खरोखर पवार हाई एक वस्तीरे माई जना हमार महाराज केरतो, जेरी नगरीम बापू भरायो, ओरी नगरीरो पाप धरायो। आणि खरोखर गचप गचप करलेलो नी काई काई। हा बा। ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। शाबास। ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ए वा वा। ए, ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ए, ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। ए, चारी खंडे मसारी फरी आयो। बाबा। कोना कोना मसारी फरी आयो, तारे सरीको बा कोनी दकायो। बाबा, बाबा। ए, कना मिटी वनवास रे प्रभु, तारो बणाल दास। वा रे भाई वा। ईज हमारी आस रे प्रभु, तारो बणाल दास। हो, हो। आया सो जाएगा राजा रंक फकीर। वा रे बाबा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। खरोखर। राजा महाराजा ऋषि मुनि जपी तपी योगी भोगी जोगी रोगी से एक दन यम राजार जबडाम जायवाळ छा। हा बा। आणि आपणो थोडसेक दनेर जीवनेर माई कर सत्संग अभी से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। वा रे बाबा। खिला पिला कर देह बढ़ाया, इसे भी आग जलाना है। खरोखर। बढ़ा रहा है माल खजाना। हा बा। छोड़ सभी को जाना है। थोडसेक दनेर जत्रा छ। हा बा। मातोश्री जत्रा खरोखर फक्त आज, आजेर दाडे पुरता। ये जीवणेरे माई साधु संतेर संगती मनक्यार माई जीवणे माई बदल पाडे करता रच। हा बा। आणि वो निमित्तेन मातोश्री आत्मान शांती मळे सारू से महाराज लोक, गामेवाळ, वस्तीवाळ, पंचक्रोशी माईर से महाराज लोक, पामण पै सेवेन आतानी आता मंडपेर माई बेटे छा। थोडा थोडा वेळ छ, करन ताणी कळताणी भूल मत जत्राम, आंग जाणू छ यमेरे चक्राम। वा, वा, वा। ए, कळताणी भूल मत जत्राम, आंग जाणू छ यमेरे चक्राम। कळताणी भूल मत जत्राम, आंग जाणू छ यमेरे चक्राम। ए, तारे सरीको सेन मान। वा, वा, वा। ए, माँ बाप देवेरे समान। ए, बोल, बोल, बोल। ए, आत्मा छ भिया बुधराम, आंग जाणू छ यमेरे। छोडी रे। बोल, बोल, बोल। ए ओरे पगे कना चारी राम। कळताणी फुल रे जाजत राम, जाणू साहेबेरे। हो, हो, हो। 4 दनेर जत्रा छ। बेटा, बोडी, गाडी, घोडी, माडी, हवेली, मारो घर, मारो घर, घर, घरच केकेन मनक्यार जीव चलो जारो। हा बा। आणि, हा, आपणेर माई एक साधू संगत, साधु संत में केरे छ लोक। काई? जिंदगी है जब तक फुर्सत ना होगी काम से। हा बा। जिंदगी है जब तक फुर्सत ना होगी काम से। बाबा। कुछ समय ऐसा निकालो। हा। प्रीति करो भगवान से। बापूजीर भजन छ। हा। आस करतो आया जेना। आस करतो आया जेना बापू मला। बापू रे खडाऊ सेना दोगे। आशा करतो आये जेना बापू। कपाट लेना आया वरो बाबा सोबत। आशा करतो आये जेना। कपाट लेना आया वरो बाबा सोबत। आशा करतो आये जेना बापू। रात दनेरो केरो रे भजने माठासो। आशा करतो आये जेना बापू। हो, हो। सच काम किया जगत में, हरि का नाम लिया न लिया। अरे बाबा। खरोखर जीवनेर माई। हा बा। सत्संग जीवनेर माई एक अनमोल छ। खरोखर। मनख्यार जीवन एक अनमोल छ। आणि वो निमित्तेन थोडसेक दनेर जीवनेर माई पामण छ। हा, हा। करताणी बापूजीर भजनेम केमेले छ, आशा करतो आये जेन बापू मल जाय। हा, हा। सकेरी प्रसादी खायेन मल जाय। हा वा। कपट लेन आये वरो पाप सोबत ले जाय। रात दनेरे केरो। भजनेम ठासो देरो। भजनेम ठासो देरो। हा। कारण आछे काम करो जीवनेर माई। हा। करताणी साधु संत के बाबो, के बा, हा? पिसा दे कुछ कोनी। हा। तो हमार भजनेन सांभळन हमारो पांडुरंग शंकर पवार, उल्हास शंकरराव पवार, नामदेव शंकरराव पवार, गोविंद शंकरराव पवार, गोरख शंकरराव पवार, सुलाबाई उत्तम चव्हाण, मुकाम वसमत, आशाबाई उल्हास राठोड वसमत आणि बेबीताई मधुकर राठोड पुसद, ये से परिवारे सामुती हमार भजनी मंडळेन 201 रुपयार देणगी छ। धन्यवाद। ईश्वरसिंह बापूजी आशीर्वाद, सेवा भायारो आशीर्वाद। बाबा। खरे कामे सारू मारो छो काई रे, खरे कामे सारू मारो छो काई रे, लार किराती खरा उरो छो काई रे, लार किराती खरा उरो छो काई रे, खरे कामे सारू। लार किराती खरे उरो छो काई रे। हानो, हानो। लार किराती खरा उरो छो काई रे। आछे काम किदे ओन माने भगवान रे। बोल, बोल। ओरे बाप लोक ओन माने भगवान रे। ए साधुरी संगत करो छो काई रे। करो छो काई रे, लार किराती खरे। शाबास, शाबास। ए निर्धार नाम जपो, भक्ती ओरी करो रा। बाबा, हनु, हनु। विश्वासेम देव बेटो सार्थक करो रा। बाबा, बाबा, बाबा। वो साधुरी संगत करो छो काई रे, करो छो काई रे, लार किराती। वा रे जोडी वा। हे निर्धार नाम जपो, भक्ती ओरी करो रा। बोल, बोल। विश्वासेम देव बेटो सार्थक करो रा। ए हा, हा, हा। ए संत मेले। वा रे जोडी वा। का विधाता वेडो वेगो माया जाळेमा। आए। ए आन भराजो हरी मारे नेणेमा। वा, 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 वा। ए संत मेळेमा भरो छो काई रे, भरो छो काई रे। बोल, बोल। हाव, हाव। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना। बाबा। हाव। ओरमाई देशेरो प्राइम मिनिस्टर जरी हुयो, चारीवडीती पुलिस फोर्स जरी हो। हा, हा। वोन छोडेन कामो छेनी। छेनी, छेनी। हा। भगवान की लाठी आवाज नहीं देती। केरे छेनी? हा, हा। भगवान की लाठी आवाज नहीं देती। हा बा। चोट पड़े बगैर मालूम मालूम नहीं होती। आपणेन वाटच भा, मारो आवडा कोई छे, मारे आवडा कोई छे। हा बा। आपणे कन छच काई? हा। काई छे आपणे कन? खरोखर। मार कन कतराक छ कूं काई तोन मार? हा बा। एक छकडो। हा बा। एक छकडो, एक केलडो। हा बा। 1.5 एकरेरो बलडो। वा, वा। वा। वतराच आपणे कन। लोकूर घरेर माई पिसार गादीप सुतेच लोक। हा बा। पण भगवान खाये कोनी देरो। कोनी। एवढी जर फरेन गे कर्नाटके सामू तो 15 शुगर, 15-15 शुगर फॅक्टरीच एक एक येन। हा बा। पण निस्ता पत्तीच वकाळ वकाळन खपकारे छे। हा बा। साकऱ्या। काई नाम कोनी सांभळे केरो? एक केलडो। हा बा। एक छकडो। हा बा। एक छकडो, एक केलडो, 1.5 एकरेरो बलडो। बलडो। वतरामज मुचेम चावळा अडकान डगरे हिंडाचा। खरोखर। हा। एवढी देखो। 15-15 शुगर फॅक्टरीच महाराज। हा बा। अन आब सेती ज्यादा जर वेरो तो अब हमार भजन्याम बी अतरा वेला पड रे छे। हा बा। केरी थाळी वाळो धासगोच, केरी नगारा वाळो धासगोच। खरोखर। कोई ता ले मेले ट्रेनिंग देन चले गे 6-6 महिना। हा। ट्रेनिंग देन चले गे महाराज। हा बा। ये अब ये वेला जे वेरे छे। ये दामणी येत बेटी, वत बेटी, आदे आदे बेटे वेरे, वोरो कारणच ऊ छे। खरोखर। हा। अन सेती ज्यादा हमार पवार तांडे माई मन तो वाटच फक्त 15 ते 20 लोक आता बेटे विये। हा बा। आपणे तांडे माई। ये बेटे जको पूरे पामणच छे, केरेस काई भा काकडेर वेळा वेगी। एक तो वळख छेनी, केर घर जायन सोया, कु सोया, काई मेळ छे तर केरी केनी। हा, कारण आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना। बरे वा। वोरे मुनांग केरी काई कोनी चाललं बापू। हा बा। हा, कोतराई जरी रो, खूप काई पिसावाळा रो, पण औलाद लारेर केवाळ कोनी महाराज। बा तू हमार सारू दातेर पाणी गलगलन कमाय। हा बा। हनु कोनी केवाळ। कोनी। कारण औलाद आणू जलमेना, मिठो फळ मळच खायेना। ये बाबा। बेटी बेटा आणू जलमेना, मिठो फळ मळच खायेना। बाल बच्चा आणू जलमेना, मिठो फळ मळच खायेना। ए वो शुद्ध भियेर पोटी। बोल, बोल। फळ मळे रसाळ गोमटी। आहा। खाले ताणी आनंद वेरे। फळ मळच खायेना। बेटी बेटा आणू जलमेना। फळ मळच खायेना। हो, हो। बेटी बेटा आणू जलमेना। हा। मिठो फळ मळच खायेना। खरोखर। अब आपणो पवारेर तांडो छे। दी तीन वेळा आयो छूं म, शिवचरण बापू सोबतेन, वत सप्तार माई कार्यक्रम रचना आयो। आतेर कंप्लीट प्रत्येक घरे माई रो। दिकायेन आपणे यू दिकारेच, पण एक एक घरे माई दी दी बाल बच्चा गव्हर्नमेंट सर्वांट कर्मचारी असे तसे यलमाल शासनेर पिसा खारेच हो। हा। हाई नसीबेर वात छे। कौन कहता है समय बदल जाता है? हा। साधु संत केरेच महाराज। खरोखर। कौन कहता है समय बदल जाता है? हा। किंतु मर्द जो होता है तो समय को बदल देता है। खरोखर। करनताणी ईश्वर सिंह बापूजीर कृपा छे, नाईक साहेबेर कृपा छे। हा बा। करनताणी आज हमारो समाज कमी छेनी। हा, केनी कमी छेनी। किसको कहूँ मैं छोटा बड़ा? हा बा। अरे किसको कहूँ मैं छोटा बड़ा? अरे बाबा। सबके अंदर खुदा खड़ा। खरोखर। केनी नानक्या समजो मत। कोनी। स्वतः नानक्या समजन लो मत। हा बा। हा, भगवान आपणे सेर माई भगवान छे। खरोखर। कारण बेटी बेटा आणू जलमेना। बेटी बेटा आणू जलमेना। वा रे वा। ए आबे शिका माळो छे विसावा। ए बोल बोल। आशा तृष्णारी खूटगी धावा। ए बेटी बेटा आणू जल करता कच मुक्ती नव लेरी। वा, वा। खेळी मेळी दन रेगे चारी। हाव। अब खेळी मेळी दन छ आपण। खरोखर। हाव। गणपत महाराज तामटीकर से देन मोकळो वे जायची काय बापू तू? हा, वनूर सामुती 11 रुपया देणगी छ, धन्यवाद। हा। कारण यमराजा रो आयो बलारो, सेना जाणो, सेना जाणो चुके नी मारारो। ए हा, हा, हा। देव घरेरो आयो बलारो। देव घरेरो आयो बलारो। हा। ए धेर किदे सेना मारो मारो। बोल, बोल। अंतवेळा पे एकलो जारो। हा, हा, हा। सेरो मतलब एरो जारो। वारे जोड़ी, अबे वो भजन वेगो आपणो। ए घरेरो आयो बलारो। हो, हो। बाबूराव लालू जाधव, रेवाळो वगरवाड़ी, ये हमारे कनेती प्रेम द्याळो हमारो पामणो, 101 रुपया देणगी दच, धन्यवाद। आणि अब भजनेरो समय वेगो, काई बाता बात पडेर वेळा आरीच केन मानम। एवढी काई केरे हमेन बी कळरो कोनी। हा, ला, ला भिया, ला। वाचलेच काय निसता मग? हा, विश्वनाथ महाराज रेवणसिंग तांडा, इंदूर नंतर भजन व्या, आपण संत लेन तयार रो। भेन 1 मिनिटेर माई नाम केदू चुकुन कुण जको। शांताबाई जयराम राठोड, कडपदेव, ये हमार भेने सामुती 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। शुलाबाई उत्तम चव्हाण। हमारो गणपत महाराज तामटीकर 101 रुपया हाते, ये माहिती झाली तो थोडसे तू। एगो भजन एगो काहीच। मिठो लागेन कररो छ, खुट जारो छ। हा? वेळ वेरीच नी, बुवा। बापून बोले दे रे, आपण बापून। मत सुनी बापू बोल नाखो थोडसे लोक सुनी। ऊंचे वाळेरी छूटगी बोली। बाबा! होत चाले नी केरी दलाली। ओरे कनाचे दिले देव। देव घरेरो आयो बलारो। वा रे भाई वा। कोई फकीर आविये आवीरा। बोल, बोल। कोनी उछोड़ी रा। संसार रो ठालो गलायो। देव घरेरो आयो बलारो। कवि दत्ता तारो आद न्यालो। बोल, बोल। सदा बुद्धि देजो बापू मारा। ये, ये, संसार रो ठालो गलायो। घरेरो आयो बलारो। वा रे जोड़ी वा। हो, हो। जय सेवालाल, जय ईश्वरसिंह बापू, जय वसंतरावजी नायक।